डोकरी में एसएसपी लाड़काणो सैयद अब्दुल रहीम शिराज़ी तरफ़ां खुली कचहरी कोठाई वई। खुली कचहरी में शहरियुनि शिकायतुनि जा अंबार लगाए छॾिया। विक विक ते मंशा जा अॾा सरेआम हलण, पुलिस जी ज़्यादतियुनि, चोरियुनि जी वधंदड़ आज़ार समेत ॿियूं शिकायतूं कयूं। एसएसपी लाड़काणो अब्दुल रहीम शिराज़ी मौक़े ते ही पुलिस खे समूरियूं समाजी बुरायूं बंदि करण, मंशियात फरोशनि ऐं व्याज खोरनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई करण जा अहकाम ॾींदे खुली कचहरी खे ख़िताब कंदे चयो त IG सिंध जे हुकुमनि ते ज़िले जे समूरनि तालुकनि में खुली कचहरियूं कोठाई वयूं आहिनि। खुली कचहरी कराइण जो मक़सदु अवाम ऐं पुलिस विच में विछोटियूं ख़तमु कराइण सां गॾु अवाम जे ॾुखनि सूरनि जी मालूमात वठण ऐं खेनि तुर्त इंसाफ़ ॾियणु आहे। पुलिस जो कमु कानून ते अमल करणु आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।